Hello friends, welcome to my YouTube channel RV Blog. Please like and subscribe my YouTube channel. इटा देखून आज देखमा आमर सोनपुर रेलवे स्टेशन रु अर्जुनपुर जंगल मुहूर्त तक केते काम है देखमा इटा देखून आमर पिपलीपाली आदर्श स्कूल पाखे गोटे रोड ओवरब्रिज बनुचे टिके भीतर के देखून जेनता माने डबल वाला रोड ओवरब्रिज अच्छे तार पर एटा गोटे सिंगल वाला बनुचे इटा वर्तमान इटा देखून इटा होचे इटा सोनपुर स्टेशन आड़के जाइए और इठाने माटी काम पूरा पूरा कंप्लीट है न खाली मेटाल पकड़ तार पूरा स्लीपर देवे न आ दुही देखूँ आम रेल लाइन रो दुही साइड रे जेन ड्रेन माने रहबा से ड्रेन माने भी पूरा कंप्लीट है न इनु आमर सोनपुर रेलवे स्टेशन टा 1.5-2 किलोमीटर हवा इटा आमर पिपलीपाली आदर्श स्कूल पाखापाखी एरिया आउ अर्जुनपुर जंगल रो माने इठानु स्टार्ट है इनु जस्ट 50-60 मीटर पर इटा देखुन ई ओवरब्रिज रोड ओवरब्रिज रो काम चली तले तो ड्रेन बनाऊछन आउ ई जगह रे इठाने जेन छाप पड़वा लोहारटा सेटा भी पूरा रेडी के रखा है देखो सांगे सांगे माने करदेवे इटा माने बहुत कम दिनर काम आउ इठाने भी जेन माने काम करूछन इनर कॉन्ट्रैक्टर मानकर जेई मानकर सामे कथा करी पचरालु सेमाने भी कहूछन सेप्टेम्बर लास्ट तक कि अक्टोबर फर्स्ट वीक रे सोनपुर स्टेशन के आमर इंस्पेक्शन लगी सिक्योरिटी इंस्पेक्शन लगी टाइम शेड्यूल कराई आशा करमा हमें जल्दी जनता कंप्लीट है जीवा Thanks for watching my video.